का जी आज के वीडियो होए वाला हो बहुत मजेदार, तो वीडियो में लगातार बना रही है। इस साइकिल वाला भाई के पूरा वीडियो देखेला चाहा तो कमेंट करके जरूर से जरूर बताइए, पूरा वीडियो ला देबो। एक्चुअली फाइनल आज हाल हलियो हम पटना जंक्शन। अब पटना जंक्शन से सोचलियो ना कि आज बुल्ले वाला सीढ़ी से ना, आज चलने वाला सीढ़ी से आज नीचे उतर के देखा। एक्चुअली हम ज़्यादातर एकरे से चढ़ उतर कर रहियो नीचे, जब भी पटना अलियो तो हम एकरे से उतरलियो। तो देखो एकरा पर सिर्फ खड़ा हो जीबू ना, आ खड़ा हो जीबू तो तोरा नीचे से ऊपरे आ ऊपरे से नीचे पहुंचा देतो। जैसे सब लोग नीचे से ऊपरे, ऊपरे से नीचे जा रहा। तो हमहूँ फाइनल धीरे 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 हमहूँ नीचे उतर गेली। खाली खड़े तो होना हले, लेकिन हाँ तनी सा जे अनजान रहथिन उनका थोड़ा सा दिक्कत होबे चढ़े उतरे में। देखा बाहर अलिए तो बाहर के नज़ारे कुछ और हलो। पटना जंक्शन में सब आज दिन में 2 बजे सब बैठल हथुन बाहरे। एक्चुअली अगर बात यह है कि मौसम आज बहुत बढ़िया कैले है, रौदा उदा है ना उतना, धूपा ना है उतना, मौसम एकदम ठंडा ठंडा कैले, तो सब बाहर बैठल हथुन। ना तो रोज धूपवा में सब एसी में बैठल रहथुन, वेटिंग रूमा में जाके बैठल रहथुन मोबाइल चार्ज करे के बहाने। हाँ तो हम एक्चुअली हियो पटना जंक्शन हनुमान मंदिर के साइड। जय बजरंगबली, तोड़ दे दुश्मन के नली, जय महावीर जी। आ महावीर जी के नीचे लगल हको एगो पुराना इंजन, देखा उ जे कोयला वाला इंजन है, देखलू कि ना? ना देखला तो आके देख लिया। हम हुए जा पर एन्ने ओन्ने देखा लियो, फिर चले चले हियो डंक बंगला चौराहा। तो फाइनल आ गेलियो जा पर डंक बंगला चौराहा पर। कहल जाए कि पटना के धड़कन है डंक बंगला चौराहा। चल ली देखे भाई, एक्चुअली हमनी के कामो एजे से रहा को। तो फाइनली डक बंगला पे यहाँ पे डक बंगला चौराहा पर जैसे पहुंचले तो यहाँ पे पहुंच गए एगो हमर दोस्त हथुन रोशन जी। कैसे हैं रोशन जी? तो आजकल बुलेट से घूम रहे हैं, R15 को कहाँ लगा दिए? अच्छा, तो इनके पास बुलेट भी है, R15 भी है, पैशन प्रो भी है, और रोज हम दोनों साथ में घूमते हैं भैया पूरे पटना में। तो कहे के मज़ा आ जाता है, ये बात तो सही है। लेकिन एक्चुअली ये मगही बोलते हैं, हमहू मगही बोलते हैं, लेकिन अभी तनी मनी मिल जाते हैं तो हिंदियों बोल लेते हैं। का रोशन? हाँ, तो अभी डकबंगला चौराहा पर हैं, मिल जाता है, वही बात है। बढ़िया बढ़िया नज़ारा मिलेगा, ऐसा कोई कमी नहीं है। हमने इंटरटेनमेंट करते रहते हैं। चलिए देखते हैं कि कहाँ हम दोनों जाते हैं, बना रहिए। तो बात उत हो गलो ढेर सारा हमने दोनों में। फिर बैठलियो इनका साथ है गाड़ी पर, बुलेट पर, अब बस चल दिलियो पटना के सैर करे। जौन जौन काम हलो काम करे लगी निकल गेलियो पटना। एक्चुअली एक बात तो सही हो कि बुलेट के मजा ही कुछ हवे। बुलेट पर बैठ के घूमो ना, ओकर रॉयल्टी एक अलग तरह से दिखतो। जैसे देख सको बुलेट का नज़ारा एक अलग नज़ारा होवा है, बुलेट पर घूमू तो है ना, ओकर रॉयल्टी अलग होवा है। अगर तोहनियो चाहो कि हमहूँ बुलेट खरीद लीजिए तो वीडियो के लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो, आ वीडियो के जरिए ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। बस वहाँ से चलते चलते रात के बज गेलो 8 बजे पहुँच गेलियो एगो शूटिंग लोकेशन पे, जहाँ पे गाना उना शूट होवा हो। देखा हो कि जिनकर सोच के एलियो हो उनकर गनवा यहाँ शूट होते हो कि ना, पता तो चल रहा कि आज उनकरे शूटिंग है। तो यहाँ पे गाड़ी तो लगल हो लेकिन उनकर गाड़ी ना है कोई। यहाँ पे लगा है कि फैमिली वाला कोई देखा देखी लगन के समय है तो आल होत हो। और अंदर आके देखले तो वाकई में उनकर सेट ना लगल हलो, कोई और सिंगर हलथिन उनकरे सेट लगल हलो। तो हम एजा पर इसे रुकलियो ना, एजा पर इसे तुरंत 5 मिनट टाइम दे के पता चलो कि 10-11 बजे उनकर सेट लगतो, तो हम यहाँ से निकल गेलियो। काहे कि भैया हमरा घरे जाए में हो जाओ लेट, आ 9 बजे हमरा ट्रेन हो, हम वापस चले लियो पटना जंक्शन। आ जंक्शन देखू जैसे एलिए तो हमर ट्रेन आके लगल हलै। बताऊँ थोड़ा सा लेट हो जैते हल तो हम छूट जैते हल। देख ला तोहूँ पटना जंक्शन के नज़ारा हो, पटना जंक्शन हम आल हियो, हमर ट्रेन तो दिखाइए दिलियो कि लगल है को पटना जंक्शन में। अब पटना जंक्शन से सोचलियो कि अब बाहर कौची बैठूँ, चले ही ट्रेन में बैठ रहे, काहे बाहर बैठ के का करबो। अब ट्रेन के देखा कि नज़ारा ट्रेनों में का भीड़ है, लेकिन ट्रेनवा हलो खाली, बिल्कुल ही खाली हलो, एगो दूगो आदमी हलथुन, तो हमरो खाली सीट मिललो, हमहूँ बैठ गेलियो। आ जैसे ही बैठलियो ट्रेनवा खुल गेलो। देखू खुल गेलो, जरी सुन में हमरा ट्रेन आज छूटे वाला हलो, लेकिन टाइम से पकड़ लेलियो, खैर कोई बात नहीं है। आ ट्रेन में बैठ गेलियो, अब लगा हो लगभग कुछ टाइम से पहुँच जेबो। आ ट्रेन में देखो सब जहाँ तहाँ सुतल हथुन। रात के लगभग बज रहलो 11 बजे। एक्चुअली फाइनल हम पहुँचलियो है अपन होल्ट पर, काहे कि स्टेशन तो हको ना, ये होल्ट हको, यहाँ पे लोकल गाड़ी रुका हको, पैसेंजर गाड़ी रुका हको, एक्सप्रेस तो कोई रुकबे न करा हको। एजा पहुँचलियो होल्टवा पर, आ लगभग एजा पर कहलियो ना कि 11 बज रहा है। देखावे हो घड़िया में कि कितना टाइम हो रहा है। रात के तो अंधेरा होला को जी, लेकिन हमारे घड़िया में लाइट जलो है, 11:05 हो गया। स्मार्ट वॉच पहन ली जी। और ऐसे ही धीरे धीरे चलते चलते पहुँच गेलियो फाइनल अपन घर। अपन घरे पहुँचले तो एजा पर जी हमनी सबके रक्षक हथुन, गेट पर के रक्षक सबके गांव घर में रहा हथुन, ओजा पर हल्ला जरूर करथुन, चाहे कोई आवे, हम आइयो चाहे कोई दूसरा कोई आवे। गेट बजेलियो, गेट के अंदर हेल गेलियो। आज के वीडियो तो हमनी के कैसे लगलो कमेंट करके जरूर से जरूर बताइए। और अगर अगला वीडियो देखेला चाहा हा तो कमेंट करिहा, वीडियो के लाइक कर दिहा, चैनल पे नया होता तो सब्सक्राइब कर दिया, जल्दी से बुलेटवा खरीद ले जी। तो बस मिला ही अगला वीडियो में, तब तक सबके प्रणाम।